ओहो, कान्छा दाइ, छिं नं ब्याङ्कय् झायादिया ला? हजुर, खः। धाःबलय् छिं नं गाक्क हे ध्यबा कमय् याये धुन मखु ला? ध्यबा ला छु कमय् याये फइ हजुर, नयेत्वनेत गाः का। अले छाय् ले फँय् फुइँ यानाः ब्याङ्कय् झायादिया? झी नेवाःतय्गु मंकाः दबू नेवाः देय् दबूया थःगु हे छेँ दय्के धाःगु न्यना जिं। अले व छेँ दनेत झी नेवाः देय् दबूया नायः नं सकल नेवाःतय्त आर्थिक ग्वाहालि यानादीत इनाप नं याःगु दु। उकिं जिं नं नसें मनसें मुंक तइगु निगः प्यंगः ध्यबा बियाः ग्वाहालि याये धकाः थन वयागु का हजुर। न्ह्याक्व साक्क भिंक नःसां, न्ह्याक्व बांलाक पुंसां, न्ह्याक्व बांलाःगु छेँय् च्वंसां सीबलय् यने धइगु ला पाप धर्म व नां हे जक खः। हानं न्ह्याक्व तःमि जूसां तःमि जुल धायेवं सीबलय् लुँ हे पूतालय् तयाः यनी, मखु छ्यां, मखु ला हजुर? उकिं नेवाः देय् दबूया थन खाता दु धाःगुकिं दां भचा तये धकाः वयागु का हजुर। ओहो, गय् बांलाःगु बिचाः का छिगु, ध्यबा हे न्याये मरु। धन्य धन्य छिगु बिचाः। नेवाः देय् दबूयात जिं नं फक्व ध्यबा बियाः ग्वाहालि याये, झासँ। ग्वाहालि याये निंतिं नेबिल बैंक लिमिटेड, नेवाः देय् दबू, खाता नम्बर 0201017504482 अथवा थ्व क्युआर कोड छ्यलाः नं झीसं ग्वाहालि याये फइ।